सवैया। ऐसी हलायुध कोप कह्यो, तब जादव बीर सबै मिल धाए। जो इह साम्ह आए अरि गृह को, तिव जीवत जान न पाए। और जिते तह ठाढ़े हो ते अस लै, बरछे परसे गए आए। जोर भिरे जो लाज भरे अर को, बर कै तिन घाय लगाए। दोहरा। अमित सिंह अत कोप होवै, अमित चलाए बान। हर सैना तम जो भजी, सरमानो कर भान। सवैया। जात भजे जद विपरत ना, रन मैं मुसली इह भांत पचारे। छत्रन के कुल मैं उपजे, किह भांत परावत हो बलहारे। आयुध छाड़त हो कर ते डर, मान घनो बिन ही अर मारे। त्रास करो न कछु रन मैं, जब लौ तन मैं फिर प्राण हमारे। दोहरा। कोप अयोधन मैं हलीर, सुभटन कह्यो पचार। अमित सिंह को घेर कै, कह्यो लेहो तुम मार। कबियो बाच। सवैया। आए सिपाय तबै मुसली, चहु ओर चमू ललकार भरी। अत कोप भरी अपने मन मैं, अमटेस के साम्ह आए अरि। बहु जुद्ध अयोधन बीच भयो, कब श्याम कहै नहीं नैक डरी। नृप बीर सरासन लै कर बान, घनी प्रतना बिन प्राण करी। सवैया। काट करी रथ काट दए, बहु बीर हने अत बाज संघारे। घायल घूमत है रन मैं कितने, सिर भूम परे धर भारे। जीवत जे तिव आयुध लै न डरे, अर ऊपर घाय प्रहारे। तौ तिनके तन आहव मैं अस लै, नृप खंड निखंड कै डारे। सवैया। जुद्ध बिखै अत तीर लगै, बहु बीरन को तन स्रोणत भीने। कायर भाज गए रन ते अत ही, डर स्यों जिह गात पसीने। भूत पिसाच करै किलकार, फिरै रन जोगिन खप्पर लीने। आन फिरियो तह सरी त्रिपुरार, सो आधे अंग सिवा तन कीने। दोहरा। मूरछा ते पाछे घरी, तीन भए हर चेत। दारक सो कह्यो हांक रथ, पुन आए जह खेत। सवैया। जानु सहाय भयो हर को बहुरो, जद बंसन क्रोध जग्यो। अमटेस सो धाए अरि रन मैं, ते जोधन सो नहीं एक भग्यो। गह बान कमान कृपान गदा, अति ही दल आहव को उमग्यो। बहु श्रवण परे रंग श्याम जगे, मनो आग लगे घनसाल दग्यो। सवैया। बिबिध आयुध लै पुन जुद्ध कियो, अति ही मन में भट कोप भरे। मुख ते कह मार ही मार परे, लख कह रन कौ नहीं नैक डरे। पुन या बिध स्यों कब राम कहै, जद बीर घने अर साथ अरे। रिस भूप तबै बल कै अस लै, रिप के तन द्वै कर चार करे। ऐसी निहार कै मार मची, जो जीवत थे तज जुद्ध कराने। श्याम भनै अमटेस के सामै, आहव में को ना ठहराने। जे बर बीर कहावत है, बहु बार भिरे रन बांधित बाने। सो ए भांत चले भज कै, जिम पवन बहे द्रुम पात उड़ाने। सवैया। किते रहे रन मैं रुक कै, कितने भज श्याम के धीर पुकारे। बीर घने ने जात गने, अमटेस बली रिस साथ संघारे। बाज मरे गजराज परे, सो कहूँ रथ काट कै भू पर डारे। आवत का तुमरे मन मैं, करता हरता प्रतिपालन हारे। दोहरा। रन आतुर होय सुभट जो, हर सों बिनती कीन। तब तिन को ब्रजराज जू, इह बिध उत्तर दीन। कान्ह जू बाच। सवैया। नित बार बिखै अत ही हठ कै, बहु मास रह्यो तप जाप कियो। बहुरो तज कै पित मात सु भ्रात, आवास तज्यो बनवास लियो। शिव रीझ तपोधन मैं एको, कह्यो मांग महाबर तोहे दियो। मोहि सामहि को न छत्र रहै, बर दियो इह मुख मांग लियो। सवैया। शेष सुरेश गणेश निशेष, दिनेश हू ते नहीं जाय संघार्यो। सो बर पाय महाशिव ते, अर बिंद नरिंद इन्हीं रन मार्य। सूरन सौ बल बीर तबाय, अपनै मुख ते इह भांत उचार्यो। हौ ते संगर के सम हे, मृत की बिध पूछ एही जिय धार्यो। दोहरा। जब हर जू ऐसे कह्यो, तब मुसली सुन पाय। एह को अब ही हौं हनो, बोल्यो बचन रिसाय। सवैया। कोप हले जद बीर ही, सो एह भांत कह्यो, कहो जाए संघारो। जो शिव आय सहाय करै, शिव को रन में त्यों संग प्रहारो। साच कहों प्रभ जू तुम सों, हनहु अमटेस नहीं बलहारो। पवन स्वरूप सहाय करो, तुम पावक ह्वै रिप कानन जारो। कृष्ण बाच मुसली सों। दोहरा। तुम सों तिन जब जुद्ध की, क्यों न लरे पग रोप। अब हम आगे गर्भ को, बचन उचारत कोप। सवैया। जादव भाज गए सिगरे, तुम बोलत हो अहंकारन ज्यों। जब आज हनो अर को रन में, कस भाखत हो मतवारन ज्यों। तिह को बडवानल के परसे, जर जै हो तबै तृण भारन ज्यों। जद बीर कह्यो वह केहर है, तिह ते भजहों बल भारन ज्यों। दोहरा। बृज भूखन बल भद्र सों, एह बिध कही सुनाय। हरे बोल बल जो कह्यो, करो जो प्रभ ही सहाय। सवैया। यों बल स्यों कह्यो रोस बढ़ाए, चल्यो हर जू हथियार संभारे। कायर जात कहाँ थिर होहु, सो केहर ज्यों हर जू भभकारे। बान अनेक हने उन्हों, हर कोप हुआ बान सों बान निवारे। आपने पान लयो धन तान, घने सर लै अर ऊपर डारे। दोहरा। बान अनेक चलाए कै, पुन बोले हर देव। मिट सिंह मिट जाए गो, झूठो तोय अहमेव। सवैया। हौं जब जुद्ध की काज चल्यो, तो काल कह्यो हर जू हम सौ। तिह को कह्यो कान कियो तब मैं, तो हेर कै आयो हौं आपनी गौ। तिह ते नृप बीर कह्यो सुन कै, तज शंक फिरे दोउ आहव मौ। धूव लोक टरै गिर मेर हलै, सो तौ तुम ते टरहों नहीं हौ। कान जू बाच। दोहरा। कह्यो कृष्ण तोहि मारहो, तू कर कोट उपाय। अमिट सिंह बोल्यो तब हे, अत ही कोप बढ़ाय। अमिट सिंह बाच। सवैया। हौं न बकी बक नीच नहीं, वृकभासुर सों छल सात संघार्यो। केसी न हौं गज धेनक नाहीं, न हौं तृणावर्त सिला पर डार्यो। हौं न अघासुर मुष्ट चंडूर, सो कंस नहीं गह केस पछार्यो। भ्रात बली तो नाम पर्यो, कहो कौन बली बल सो तो मार्यो। सवैया। काच तो रानन में बल है, जो आहो मैं हम सों रिस काहै। कौन खगेश गणेश दिनेश, निशेष निहार कै मोन भजा है। शेष जलेश सुरेश धनेश जू, जो अर है तो मोह ना छैहै। भाजत देव बिलोक कै मोकौ, तू लरका लर का फल लैहै। दोहरा। खोवत है जियो किह निमित्त, तज रन श्याम पधार। मारत होर न आज तोहे, अपने बल ही संभार। कान जू बाच। दोहरा। अमिट सिंह के बचन सुन, बोल्यो हर कर कोप। अब अकार तो लोप कर, अमिट सिंह बिन ओप। सवैया। जुद्ध कर्यो हर जू जुग जाम, तबै रिप रीझ कै ऐसे पुकार्यो। बालक हो अर जुद्ध प्रबीन हो, मांग कछु मुख जो जी धार्यो। आपनी पातकी घात की बात को, देहो बताय मुरार उचार्यो। सामोहि मोहि न को हनै, अस लै सब कान पछावर झार्यो। सवैया। सीस कट्यो न हट्यो तह ठौर, ते दौर कै आगै ही को पग धार्यो। कुंचर एक हुतो दल में, ते धाय कै जाय कै घाय प्रहार्यो। मार करी हन बीर चल्यो, अस लै कर सरी हर ओर पधार्यो। भूम गिर्यो सिर सरी सिव लै, गुह मुंड की माल को मेर सवार्यो। दोहरा। मिट सिंह अति ही बली, बहुत करियो संग्राम। निकस जोत हर सों मिली, जो निस को कर भान। सवैया। और जिती प्रतना अर की, तिन्हूँ जद बीर जो जुद्ध किया। बिन भूपत आन अरे न डरे, रिस को कर कै अस गाढो हिया। मिल धाय परे हर पै भट यों, कवता छब को जस मान लिया। मानो रात समय उड कीट पतंग, ज्यों टूट परे अवलोक दिया। दोहरा। तब बृज भूखन खड़ग गहै, अर बहु दए गिराए। एक अरे एक रुप लरे, करन छाड़ पराए। चौपई। अमिट सिंह दल हर जू हयो, हाहाकार छतर दल भयो। उत ते सूर अस्त होय गयो, प्राची दिस ते सस प्रगटयो। चार जाम दिन संगर कीनो, बीरन को बल होय गयो चीनो। दो दल आप आप मिल धाए, इत जद बीर बसत गृह आए। इत सरी बचित्तर नाटक ग्रंथे कृष्णावतारे जुद्ध प्रबंधे अमिट सिंह सैना सहित बधे ध्याय समाप्तम्। अथ पंच भूप जुद्ध कथनं। दोहरा। जरासिंध तब रैन कौ सकल बुलाए भूप। बल गुन बिक्रम इंद्र सम सुंदर काम सरूप। दोहरा। भूप 18 जुद्ध मैं श्याम हने बलबीर। प्रात जुद्ध वासो करै ऐसो को रनधीर। दोहरा। धूम सिंह धुज सिंह मन सिंह धरा धर और। धौर सिंह पांचों नृपत सूरन के सिरमौर। हाथ जोर उठ सभा महै पांचों कियो प्रणाम। काल भोर के होत ही हनहै बल दल श्याम। सवैया। बोलत भै नृप सो तेउ यों जिन चिंत करो हम जाय लरेंगे। आयस हो इत बांध ल्यावै नातर बान सो प्राण हरेंगे। काल अयोधन में अर कै बल औ हर जादव सो न टरेंगे। एक कृपान के संग निशंग उन्हें बिन प्राण करें न डरेंगे। दोहरा। जरासिंध ए मंत्र कर दई जो सभा उठाए। अपने अपने गृह गए राजा अत सुख पाए। दोहरा। गृह आए उठ पांच नृप जाम एक गई रात। तीन पहर सोए नहीं झांगत होय गयो प्रात। कबित। प्रात काल भयो अंधकार मिट गयो क्रोध सूरन को भयो रथ साज कै सभै चले। इत बृजराय बलदेव जू बुलाए मन महा सुख पाए जद बीर संग लै भले। उत डर डार कै हथियारन संभार कै सो आए हैं हकार कै अचल भट ना टले। स्यंदन धुआए संख दुंदुभ बजाए द्वै तुरंगन के भाए दल आपस बिखै रले। दोहरा। स्यंदन पै हर सोभियै अमित तेज की खान। कुमदन जान्यो चंद्रमा कंजन मानो भान। सवैया। घन जान कै मोर नच्यो बन मांझ चकोर लख्यो सस के सम है। मन कामन काम सरूप भयो प्रभ दासन जान्यो नरोतम है। बर जोगन जान जोगीश्वर ईश्वर रोगन मान्यो सदा छम है। हर बालन बालक रूप लख्यो जीय दूजन जान्यो महा जम है। सवैया। चकवान दिनेश गजानन गणेश गनान महेश महातम है। मुगवा धरनी हर ज्यों हरनी उपमा बरनी न कछु श्रम है। मृग जूथन नाद सरूप भयो जिनके नद बाद तिन्हें दम है। निज मीतन मीत होय चीत बस्यो हर छत्रन जान्यो महा जम है। दोहरा। द्वै सैना इकट्ठी भई अस मन कोप बढ़ाए। जुद्ध करत है बीर बर रन दुंदुभी बजाए। सवैया। धूम धुजा मन धौर धरा धर सिंह सबै रन कोप कै आए। लै करवारन ढाल कराल होय शंख तजी हर सामहि धाए। देख तिन्है तब ही ब्रजराज हरि सु कह्यो सो करो मन भाए। भाए बलि बल लै कर मैं हल पांचन के सिर काट गिराए। दोहरा। दो अछोहनी दल नृपत पांचो हने रिसाए। एक दोय जीवत बचे रन तज गए पराए। इति स੍ਰੀ ਬਚਿੱਤ੍ਰ ਨਾਟਕ ਗ੍ਰੰਥੇ ਕ੍ਰਿਸ਼ਨਾਵਤਾਰੇ ਜੁੱਧ ਪ੍ਰਬੰਧੇ ਪਾਂਚ ਭੂਪ ਦੋ ਅਛੋਹਣੀ ਦਲ ਸਹਿਤ ਬਧੁ ਧਿਆਏ ਸਮਾਪਤ। ਅਥ ਦੁਆਦਸ ਭੂਪ ਜੁੱਧ ਕਥਨੰ। ਸਵਈਆ। ਦੁਆਦਸ ਭੂਪ ਨਿਹਾਰ ਦਸ਼ਾ, ਤਿਹ ਦੰਤਨ ਪੀਸ ਕੈ ਕੋਪ ਕੀਓ। ਧਰੀ ਆਸ ਬਹੀ ਬਰ ਅਸਤਰਨ ਕੇ, ਬਹੁ ਸ਼ਸਤਰਨ ਕੇ ਦਲ ਬਾਂਟ ਦੀਓ। ਮਿਲ ਆਪ ਬਿਖੈ ਤਿਨ ਮੰਤਰ ਕੀਓ, ਕਰ ਕੇਅਤ ਛੋਭ ਸੋ ਤਾ ਤੋਹੀਓ। ਲਰਹੈ ਮਰਹੈ ਭਵ ਕੋ ਤਰਹੈ, ਜਸ ਸਾਥ ਭਲੋ ਪਲ ਏਕ ਜੀਓ। ਸਵਈਆ। ਯੋ ਮਨ ਮੈ ਧਰ ਆਏ ਅਰੀ, ਸੁ-ਘਨੋ ਦਲ ਲੈ ਹਰ ਭੇਖ ਹਕਾਰੋ। ਯਾਹੀ ਹਨੇ ਨ੍ਰਿਪ ਪਾਂਚ ਅਬੈ, ਹਮ ਸੰਗ ਲਰੋ ਹਰ ਭ੍ਰਾਤ ਤੁਮਾਰੋ। ਨਾ ਧਰ ਆਏ ਭਿਰੋ ਤਮ ਹੋਨੈ, ਆਯੁਧ ਛਾਡ ਕੈ ਧਾਮ ਸਿਧਾਰੋ। ਜੋ ਤੁਮ ਮੈ ਬਲ ਹੈ ਘਟ ਕਾ, ਲਰ ਕੈ ਲਖ ਲੈ ਪੁਰਖਤ ਹਮਾਰੋ। ਸਵਈਆ। ਜੋ ਸੁਨ ਕੈ ਬਤੀਆ ਤਿਨ ਕੀ, ਸਭ ਆਯੁਧ ਲੈ ਹਰ ਸਾਮਹਿ ਆਇਓ। ਸਾਹਿਬ ਸਿੰਘ ਕੋ ਸੀਸ ਕਟਿਓ, ਸੋ ਸਦਾ ਸਿੰਘ ਮਾਰ ਕੈ ਭੂਮ ਗਿਰਾਇਓ। ਸੁੰਦਰ ਸਿੰਘ ਅਤੰ ਧਰ ਕੈ, ਪੁਨ ਸਾਜਨ ਸਿੰਘ ਹਨਿਓ ਰਨ ਪਾਇਓ। ਕੇਸਨ ਤੇਗੈ ਕੈ ਸਭ ਲੇਸ ਧਰਾ, ਭਟਕਿਓ ਇਮ ਜੁਧ ਮਚਾਇਓ। ਦੋਹਰਾ। ਸ਼ਕਤ ਸਿੰਘ ਪੁਨ ਹਨਿਓ ਰਨ, ਸੈਨ ਸਿੰਘ ਹੱਥ ਦੀਨ। ਸਫਲ ਸਿੰਘ ਅਰ ਸਿੰਘ ਹਨ, ਸਿੰਘ ਨਾਦ ਹਰ ਕੀਨ। ਸਵੱਛ ਸਿੰਘ ਬਾਚ। ਸਵਈਆ। ਸਵੱਛ ਨਰੇਸ਼ ਕਹੀਓ ਹਰ ਸਿਉ, ਆਪਣੇ ਬਲ ਕੋਪ ਅਯੋਧਨ ਮੈ। ਅਬ ਤੈ 10 ਭੂਪ ਹਨੇ ਬਲਵੰਡ, ਨਰੰਚਕ ਤ੍ਰਾਸ ਕੀਓ ਮਨ ਮੈ। ਜਦ ਬੀਰ ਕੀ ਓਰ ਤੇ ਤੀਰ ਚੱਲੈ, ਬਰਖਾ ਜਿਮ ਸਾਵਨ ਕੇ ਘਨ ਮੈ। ਸਰ ਪਉਨ ਕੇ ਜੋਰ ਲੱਗੇ ਨਾ ਟਰਿਓ, ਗਿਰ ਜਿਉ ਤਿਰ ਠਾਢ ਰਹਿਓ ਰਨ ਮੈ। ਦੋਹਰਾ। ਜਦ ਬੀਰਨ ਸੋ ਅਤ ਲਰਿਓ, ਜਿਉ ਬਾਸਵ ਸਿਉ ਜੰਭ। ਅਚਲ ਰਹਿਓ ਤੇ ਠੌਰ ਨ੍ਰਿਪ, ਜਿਉ ਰਨ ਮੈ ਰਨ ਖੰਭ। ਸਵਈਆ। ਜਿਉ ਨ ਹਲੇ ਗਿਰ ਕੰਚਨ ਕੋ, ਅਤ ਹਾਥਨ ਕੋ ਬਲ ਕੋ ਕਰੈ। ਅਰ ਜਿਉ ਧਰੂ ਲੋਕ ਚੱਲੈ ਨ ਕਹੂ, ਸ਼ਿਵ ਮੂਰਤ ਜਿਉ ਕਬਹੂ ਨ ਚਰੈ। ਬਰ ਜਿਉ ਨ ਸਤੀ ਸਤ ਛਾਡ ਪਤ ਬ੍ਰਤ, ਜਿਉ ਸਿਧ ਜੋਗ ਮੈ ਧਿਆਨ ਧਰੈ। ਤਿਮ ਸਿਆਮ ਚਮੋ ਮਦ ਸਵੱਛ ਨਰੇਸ਼, ਹਠੀ ਰਨ ਤੇ ਨਹੀਂ ਨੈਕ ਟਰੈ। ਕਬਿਤ। ਫੇਰ ਤਿਨ ਕੋਪ ਕੈ ਅਯੋਧਨ ਮੈ, ਸਿਆਮ ਕਹਿ ਬੀਰ ਬਹੁ ਮਾਰੇ, ਸਵੱਛ ਸਿੰਘ ਮਹਾਬਲ ਸੈਂ। ਅਤਿ ਰਥੀ ਸਤ ਮਹਾਰਥੀ ਜੁਗ ਸਤ ਤਾਂ, ਸਿੰਧੁਰ ਹਜ਼ਾਰ ਹਨ ਸਿਆਮ ਜੂ ਕੇ ਦਲ ਸੈਂ। ਘਨੇ ਬਾਜ ਮਾਰੇ ਰਨ ਪੈਦਲ ਸੰਘਾਰੇ, ਭਈ ਰੁਦਰ ਰੰਗੀਨ ਭੂਮ ਲਹਿਰੇ ਉਛਲ ਸੈਂ। ਘਾਇਲ ਗਿਰੇ ਸੁ ਮਨ ਮਹਾ ਮਤਵਾਰ ਹੋਇ ਕੈ, ਸੋਇ ਰੂਮੀ ਤਲੈ ਲਾਲ ਡਾਰ ਕੈ ਅਤਲ ਸੈਂ। ਦੋਹਰਾ। ਬਹੁਤ ਸੈਨ ਹਨ ਜਾਦਵੀ ਬਢਿਓ ਗਰਬ ਅਪਾਰ। ਮਾਨ ਉਤਾਰਿਓ ਕ੍ਰਿਸ਼ਨ ਪ੍ਰਤ ਬੋਲਿਓ ਕੋਪ ਹਕਾਰ। ਦੋਹਰਾ। ਕਹਾ ਭਇਓ ਜੋ ਭੂਪ 10 ਮਾਰੇ ਸਿਆਮ ਰਿਸਾਏ। ਜੋ ਮ੍ਰਿਗ ਬਨ ਤਿਨ ਭਛ ਕਰ ਲਰੇ ਨ ਹਰ ਸਮਹਾਏ। ਰਿਪ ਕੇ ਬਚਨ ਸੁਨੰਤ ਹੀ ਬੋਲੇ ਹਰ ਮੁਸਕਾਏ। ਸਵੱਛ ਸਿੰਘ ਤੁਵ ਮਾਰਹੋ ਸਿਆਰ ਸਿੰਘ ਕੀ ਨਿਆਏ। ਸਵਈਆ। ਸਿੰਘ ਨਿਹਾਰ ਕੇ ਜਿਉ ਸਰਦੂਲ ਘਨੋ ਬਲ ਕੈ ਰਿਸ ਸਾਥ ਤਚਾਇਓ। ਜਿਉ ਗਜ ਰਾਜ ਲਖਿਓ ਬਨ ਮੈ ਮ੍ਰਿਗ ਰਾਜ ਮਨੋ ਅਤ ਕੋਪ ਬਢਾਇਓ। ਜਿਉ ਚਿਤਵਾ ਮ੍ਰਿਗ ਪੇਖ ਕੈ ਦੌਰਤ ਸਵੱਛ ਨਰੇਸ਼ ਪੈ ਤਿਉ ਹਰ ਧਾਇਓ। ਪਉਨ ਕੇ ਗਉਣ ਤੇ ਆਗ ਚਲਿਓ ਹਰ ਕੋ ਰਥ ਡਾਰ ਕੇ ਐਸੀ ਧਵਾਇਓ। ਸਵਈਆ। ਉਤ ਤੇ ਨ੍ਰਿਪ ਸਵੱਛ ਭਇਓ ਸਮੂਹੇ ਇਤ ਤੇ ਸੋ ਚਲਿਓ ਰਿਸ ਕੈ ਬਲ ਭਈਆ। ਬਾਨ ਕਮਾਨ ਨ੍ਰਿਪਾਨ ਲਰੇ ਦਉ ਆਪਸ ਮੈ ਬਰ ਜੁਧ ਕਰਈਆ। ਮਾਰਹੀ ਮਾਰ ਪੁਕਾਰ ਅਰੇ ਨ ਟਰੇ ਰਨ ਤੇ ਅਤ ਧੀਰ ਧਰਈਆ। स्याम ते राम ते जादव ते न डर्यो, सो लग्यो बर बीर लरैया। दोहरा। अधिक जुद्ध जब तिन कियो, सब बृजपत का कीना। खड़ग धार सिर छतर को, मार जुदा कर दीना। दोहरा। स्वच्छ सिंह जब मार्यो, समर सिंह कियो कोप। नह भाज्यो लख समर को, रह्यो सुदृढ़ पग रूप। सवैया। रोस कै बीर बलि अस लै, अत ही पट सरि जदुबीर के मारे। और किते गिर घायल होऐ, कितने रन भूम महै हार पधारे। स्याम जू पै एह भांत कह्यो, समरेस बलि तिह ते हम हारे। कांशी मैं ज्यों कलवत्तर बहै, तिम बीरन चीर कै द्वै कर डारे। सवैया। बोल कह्यो हर जू दल मैं, पट है को जो अर संग लरै। ओह को बहु अस्त्र सहै तन मैं, अपने ओय ऊपर शस्त्र करै। निज पान पै पान धरे घनस्याम, सो कोय न बीर न लाज धरै। रन मैं जस को सो टीको लहै, समरेस को जुद्ध ते नाहिं टरै। दोहरा। बहुत जुद्ध सुभटन करयो, कहा करै बलवान। आहव सिंह बलि हुतो, मांग लिए तेह पान। कबियो बाच। दोहरा। कहो प्रश्न एह ठां करै, क्यों न लरे ब्रजराज। यह उत्तर है ताहि को, कौतक देखन काज। सवैया। आहव सिंह बलि हर को भट, सो तै ऊपर कोप कै धायो। संगर सिंह हठी हठ स्यों न हट्यो, सो तहां अत जुद्ध मचायो। आहव सिंह को संगर सिंह महा अस लै सिर काट गिरायो। ऐसे पर्यो धर पै धर मानहो, बज्जर पर्यो भू कंप जनायो। कबित। भूप अनरुद्ध सिंह ठाडो तो स्याम तीर हर जू बलोक कै निकट बोल लयो है। कीनो सनमान घनस्याम कह्यो जाओ तुम रथ ही धुवाय चल्यो रन मांझ गयो है। तीर तरवारन को सेठी जमदारन को घट का दोय तिहि ठौर महा जुद्ध भयो है। जैसे सिंह मृग को सिचानो जैसे चिड़िया को, तैसे हर बीर को समर सिंह हयो है। कबित। जैसे को औखद के बालक अब स्याम कै, दूर कर सत बैद रोग संपात को। जैसे को सुकब कुकब के कबित सुन, सभा बीच दुख कर मानत न बात को। जैसे सिंह नाग को हनत जल आग को, अमल सुर राग को सचिंत नर गात को। तैसे तत्काल हर बीर मार डार्यो, जैसे लोभ हूँ ते महा गुण नासै तम भ्रात को। कबित। बीर भद्र सिंह बासदेव सिंह बीर सिंह बाल सिंह कोप कर अर सामहि भए। समर के बीच जहाँ ठाडो है समर सिंह, ताहि को निहार रूप पावक सिहा गए। आयुध संभार लीने जुद्ध में सबै प्रबीने, स्याम जू के बीर चारों ओर हूँ ते आ खए। ताहि समय बलवान तान के कमान बान, चारों नृप हर जू के मार छिन में लए। कान्ह जू बाच। सवैया। जब चारों ही बर हने रन में, तब औरन स्यों हर यूं उचरै। अब को भट है हमरे दल में, इह समय जाय कै जुद्ध करै। अति ही बलवान सो धाय कै जाय कै घाय करै, सो लरै ना डरै। सब स्यों इम स्याम पुकार कह्यो, को है अर को बिन प्राण करै। सवैया। राछस हो इक स्याम की ओर, सो चल कै अर ओर पधार्यो। क्रूर धुजा तिह नाम कहै, जग सो तिह सो इह भांत उचार्यो। मारत होय संभार अबै कह, या बतियां धन बान संभार्यो। ता समरेस को बान हन्यो, रह्यो ठौर मनो कई दिवस को मार्यो। दोहरा। क्रूर धुजा रन में हन्यो, समर सिंह को कोप। सकत सिंह के बदन को, बहुर रह्यो पग रोप। क्रूर धुज बाच। कबित। गिर सो दिखाई देत क्रूर धुज आहवो मैं कह, कब राम छत्र बध को चाहत है। सुन रे सकत सिंह मार्यो जो समर सिंह, तैसे हो हने हो तू हम सो कहत है। ऐसे कह गदा गह बड़े बृच्छ के समान, लीन्हे हस्त पान और शस्त्रन सहत है। बहुर पुकार दैत कह्यो है निहार नृप, तो मैं कहु घरी पल जीवत रहत है। दोहरा। सकत सिंह सुन अर शब्द, बोल्यो कोप बढ़ाए। जानत हो घन कुआर को, गरजत बरस न आए। सवैया। या सुन कहत्या बात निसाचर, जी अपने अत कोप भर्यो। अस लै ते सामहि आए अर्यो, सकतेस बलि नहीं नैक डर्यो। बहु जुद्ध कै अंतर ध्यान भयो, नभ में प्रगट्यो मुख ते उचर्यो। अब तोय संघारत हौं पल में, धन बान संभार कै पान धर्यो। दोहरा। बानन की बरखा करत, नभ ते उतर्यो करूर। पुन आयो रन भूम में, अधिक लर्यो बर सूर। सवैया। बीरन मार कै दैत बलि, अपने चित माहि अत ही हरख्यो है। ही तज शंक निशंक भयो, सकतेश संघार बेको सरख्यो है। जो चपला चमकै दमकै, बर कांप लियो कर मैं करख्यो है। मेघ परे बर बूंदन ज्यों, सर जाल करालन त्यों बरख्यो है। सोरठा। भग न टर्यो बर बीर, सकत सिंह धुज क्रूर ते। अचल रह्यो रन धीर, ज्यों अंगद रावन सभा। सवैया। भाजत नाहिन आहवते, सकतेश महाबलवंत संभार्यो। जाल जितो अर केसर को, तब ही अगना युद्ध साथ प्रजार्यो। भान लयो धन बान रिसाय कै, क्रूर धुजा सिर काट उतार्यो। ऐसे हन्यो रिप ज्यों मघवा, बल कै वृत्रासुर दैत संघार्यो। दोहरा। सकत सिंह जब क्रूर धुज, मार्यो भूम गिराए। ज्यों बरखा रित के समय, दौर परे अर राय। सवैया। काग धुजा निज भ्रात निहार, हन्यो तब ही रिस कै भव धायो। दांत किए कई जोजन लौ, गिर सौ ते आपनो रूप बनायो। रोम किए धर से तन में, कर आयुध लै रन भूम में आयो। सरीष सकतेश तन्यो कर चांप सो, एक ही बान स्यों मार गिरायो। सवैया। दैत चमूपत ठाढो हुतो, तिह को बर कै नृप ऊपर धायो। राक्षस सैन अछूहन लै, अपने मन में अत कोप बढ़ायो। बान बनाए चढ़्यो रन को, तिह आपनो नाम कुरूप कहायो। ऐसे चल्यो अर के बध को, मनुसावन को उन एकन आयो। सवैया। हेर चमू बहु शत्रन की, सकतेश बलि मन रोष भयो है। धीरज बांध अयोधन मांझ, सरासन बान सुभान लयो है। त्रास सबै तज कै लज कै, अर के दल के समोहे सो गयो है। दानव मेघ बिडारन को, रथ में मन बीर समीर भयो है। सवैया। अंतर ध्यान कुरूप भयो, नभ में ते जाय कै बैन उचारे। जय हो कहा हम ते भज कै, गजबाज अनेक आकाश ते डारे। रूख पखान सिलारथ सिंह, धराधर रीछ महा अहकारे। आन परे रन भूम में जोर सो, भूप बच्यो सिगरे दब मारे। सवैया। जेतक डार दे नृप पै, गिर तेतक बानन साथ निवारे। जे रजनीचर ठाढे हुते, सिकतेस बलि तेह ओर पधारे। बान कृपान लाए बलवान, सो घायल एक करे एक मारे। दैत चमू नभ साथ कछु, अपने छल छिद्रन कै सब हारे। सवैया छंद। नृप के बहुरो धन बान लयो, रिस साथ कुरूप के बीच हने। जेव जीवत थो कर आयुध लै, अर राय परे बर बीर घने। जेव आन लरे बिन प्राण करे, रिप ठाढे लरे केहू श्रोण सने। मन यो उपमा उपजी रित राज, समय द्रुम किंसक लाल बने। दोहरा। सकत सिंह थियो समर में, बहुरो शस्त्र संभार। असुर सैन में भट प्रबल, ते बहु दए संघार।